अउ धक्का छोड़ ना बे, अउ धक्का छोड़। अउ ऊपर जाही, ऊपर। छोड़त तो हँव बे दे। अबे बिंदु पतंग गिरत हे बे, ऊपर कर, ऊपर, ऊपर। ए, करत तो हँव बे, ए, सारा ऊपर को जाबे नइ करत हे। आ, दाई, मोर माथा फूट गे। कइसे, का होगे? अबे मकर संक्रांति आवत रे, कोनो तिली के लाडू ह खवाव न यार। का मकर संक्रांति कांति वो कहिथे यार? पहिली बार सुनत हँव एखर नाम ला। तोर सेटिंग के नाम हे का? कब सेटिंग कर डरेच बे? साले मोला कइसे नइ बताएच? अबे साले अजगर, अबे मकर संक्रांति कोनो टूरी के नाम नो हे, ए ह एक ठक तिहार हे। मकर संक्रांति के दिन ना सब कोई तिली के लाडू खाथे अउ शाम के पतंग उड़वाथे। अच्छा अच्छा, अइसने वाला तिहार हे रे। तबे। चल ना तबे, तिली के लाडू खाबो। सारा पइसा रखे हच? पइसा तो नइ धरे भाई मैं। त साले कइसे तिली के लाडू खाबो कहिथच? मैं तो अइसने तुमन ला खवाही के कहत रहेंव। अबे हमन पइसा उसा नइ रखे हन, तभे ते मेर बइठे हन। पइसा रहितिस तभी पतंग लेके पतंग नइ उड़वातेन। एमे फालतू काबर बइठे रहितेन? अबे त मोला तिली के लाडू कोन खवाही तबे? अबे तैं चिंता मत कर, एको झन न एको झन ग्राहक तो आबेच करही ए मेर, फ्री म खवाए बर हमन ला। अच्छा, अइसे का? तब बे। करिया हो रानी निचट करिया, गाँव के रहइया छत्तीसगढ़िया। ए करिया हो रानी निचट करिया, गाँव के रहइया छत्तीसगढ़िया। अबे अजगर। हाँ भाई डेमचुल, का होगे गा? अबे पीछू कोत ला देख, लगथे लाडू के जुगाड़ होगे। करिया हो रानी निचट करिया। अबे करिया, एती आ। सुन ना बे अजगर, तैं मोर नाम ला ना एकदम प्यार से लेकर, समझ गेच? मेरा नाम है कल्ला कालिया और लोग मुझे देते प्यार से गालियाँ। अबे तो बहुत गाली देहँव का? चुप बे भइगे, साले हो तुहू मन, संगी के संगी झगरा होत हा। देख ना भाई बिंदोल, ए साले अजगर हा, दिन भर गाली वो देत रहिथे। अबे छोड़ ना बे, ओतिक बात ला भइगे। अच्छा ये बता, हाथ में पइसा धर के तैं कहाँ जाथस बे? ए दे बस दुकान जात हँव यार। दाई ह 1 किलो तिली अउ आधा किलो गुड़ मंगाइस, तेखरे बर जात हँव ए दे दुकान। हाँ, सही में बे, तोर दाई तिली के लाडू बनाही। तब बे? त हमू मन ल देबे न भाई, तिली के लाडू यार। चुप बे, हम नइ दन। हमर दाई हमला गारी देही अउ। नइ दँव बे, चुपचाप थैली में धर के ना लेबे, कोई नइ जाने। चल ठीक हे तब फेर। फेर एक ठा बस लानहूँ मैं, हाँ। अरे एक ठा नहीं रे, तीन ठा लानबे, तभे तीनों कोई बर होही। ले ठीक हे, तभे ला दूहूँ। अभी मोला दुकान जान देवा। जा न त भाई, जा न त गा, तोला कोन रोके हे? चल भाई, तिली लाडू के जुगाड़ तो होगे। हाँ, तिली के जुगाड़ होगे। अब पतंग ले बर पइसा दो काय बे, पइसा कस दिखथे। कोन हे भाई, कोन हे गा? अबे नीचे कोत ला देख, नीचे कोत ला। अरे हाँ, वो तो पइसा हे भइया। त का बोकर बोकर देखत हस बे? जा ना बिन ना। हाँ भाई, हाँ, हाँ। कतना रुपया गिनना रे? 10, 20, 30। 30 रुपया हे रे। ए ददा, त तो मजा आ जाही भाई। एतका म तो हमर पतंग अउ लड्डू उड्डू सब आ जाही भइया। हाँ भाई, हमर लड्डू अउ पतंग उतंग सब आ जाही। लेकिन ये पइसा काखर हे? करिया के पइसा गिरे तइसे लगत हे मोला तो। अबे छोड़ ना, कखरो हे पइसा, अपन काम बन गे ना, अपन काम बनता तो भाड़ में जा जनता। हाँ, इही समझना हे तुमन ला। चला पतंग लेथन, ओखर बाद उड़वाथन। हाँ भाई चला, बिकट मजा आही तो पतंग उड़वाए म। ले पतंग, ले पतंग, सस्ता होगे हे सस्ता, मात्र 10 रुपया, 10 रुपया। ए गा पतंग वाला, कइसे लगाए हस गा पतंग? सस्ता होगे गुड्डू, सस्ता। तोर बर मात्र 10 रुपया, 10 रुपया। भारी महंगा लगाथस गा। कहाँ महंगा हे गुड्डू, सस्ता त हवय। देख गा, मैं ज्यादा काव कचर नइ करव। हमन तीन ठे पतंग लेबो, 20 में देना हे दे। ले ठीक हे गुड्डू, लेके जाव। बोहनी के टाइम में महूँ ज्यादा काव कचर नइ करव। ए पतंगे बस ला का करबो गा? एला उड़वाए बर रस्सी दे न गा। एखर साथ म रस्सी नइ मिले गुड्डू। अगर तुमन ला रस्सी लेना हे, त रस्सी के अलग पइसा लगही। कतना लगही गा ओखर पइसा? ओखर तुमन ला 15 रुपया लगही गुड्डू। बहुत महंगा लगाथस गा। तेखर ले हम कतरी सिले के धागा म उड़वा लेबो। चला रे। इही जगह मस्त हे बे पतंग उड़वाए के लइक। चला इही मेर पतंग उड़वाथन। हाँ भाई, मस्त जगह, इही मेर उड़वाथन पतंग। पतंग ला छोड़ ना बे अजगर। रुक ना रे, हवा आन दे। हाँ, हाँ, आवत हे, आवत हे हवा। ए दे, छोड़ दे। अउ धक्का छोड़ ना बे, अउ धक्का छोड़। अउ ऊपर जाही, ऊपर। छोड़त तो हँव बे दे। अबे बिंदु पतंग गिरत हे बे, ऊपर कर, ऊपर, ऊपर। ए, करत तो हबे, सारा ऊपर को जाबे नहीं करत हे। आ दाई, मोर माथा फूट गे। कैसे, का होगे बिंदो, का होगे रे? आ दाई, हपट के गिरे तो पथरा, मोर माथा फूट गे। का? तोर माथा फूट गे? हाँ बे, माथा फूट गे मोर। ई दादा, एमे ले भागिन दादा, नहीं तो फेर तोर दाई हमला बिकट मारही। तुही मन एखर माथा ल फोरे हो कहिके। चला आज गा तहूँ रे। अबे कहाँ भागत हबे? वीडियो सिरा गे बे। वीडियो सिरा गे? हाँ बे, वीडियो सिरा गे। त जम्मो संगवारी मन ला मकर संक्रांति के हार्दिक शुभकामनाएं। त संगवारी हो, वीडियो थोड़ा लेट से आइस हे, एखर लिए माफी चाहत हूँ। काबर के मोर तबीयत खराब हे, सर्दी खांसी पकड़ ले हे। आप मन ला मोर आवाज में घलक थोड़ा बदलाव दिखत होही, काबर के सर्दी खांसी पूरा गला बैठ गे हे। फिर भी आप मन बर मैं वीडियो लेके आए हूँ, तो वीडियो आप मन ला अच्छा लगही तो वीडियो लाइक कर देहू, अउ आप मन हमर चैनल में नवा होहू तो चैनल ला सब्सक्राइब कर देहू। त संगवारी हो, आज के वीडियो में आप मन के नाम नहीं लेवा, नेक्स्ट वीडियो आही तेन में आप मन के नाम ले लेहूँ। त चला फिर मिलथन एक नवा वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।